धूपमाग्रापयामि साक्षात् दीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं समर्पयामि अण्ण अन्नीलिन महेन्द्रಣ್ಣ सरला श्री महागणाधिपतये नमः धूपमाग्रापयामि दीपार्थं पुष्पाक्षतान् समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः सरी बेल्लं మీద నీళ్లు చల్లండి అన్న మహిళ ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् श्री महागणाधिपतये नमः सर्वोपचार पूजार्थं यदा भागतः गुडगण्डं निवेदयामि श्री महागणाधिपतये नमः सर्वोपचार पूजां समर्पयामि हारति सत्किलो वदरेन नचेत हारति अंटे ओम नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रणपतये नमस्ते स्वभोजाय एकनाय विघ्नाय शिवाय श्रीवरमूर्तये नमो नमः श्री महागणाधिपतये नमः आनन्दकर्पूरमङ्गल नीराजनं समर्पयामि नमस्करोमि रक्षां धारयामि गोविन्द नमस्कारं చేసుకొని శ్రీ మహాగణాధిపతయే నమః యథాస్థానమిదాచకం ప్రతిష్టాపయామి శోభనార్థే నీళ్ళల్లో వదిలేసి పట్టుతో సహా श्री महागणाधिपतये नमः सर्वोपचार यथास्थानमिदाचकं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च इमं मे गंगे यमुने सरस्वती शतद्रिस्तमगं अधिक्नियामरुद्रुते विदस्तयार्चिकीये शृणुज्या सुषोमया ओम श्री गंगा देवताभ्यो नमः गन्धं समर्पयामि ओम श्री गंगायै नमः हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपस्त्रये श्रीर्मादेवीर्जुषतां तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्ति कृतां तर्पयन्ते पद्मे स्थितां शरणमहं प्रपद्ये आदित्यवर्णे तपसोऽधि जातो मन वस्त्रमन्न చాటవాయన అమ్మవారు మా ఊరికి మొట్టమొదటిసారిగా వచ్చింది సార్ పసుపు కుంకుమతో సహా కలిపి చాటవాయనంగా అమ్మవారికి వాయనం యువం వస్త్రాణి యువో రచిత్రామంతవో హతర్గాః అవాదిరితమనృదాని విశ్వ హృదేన మిత్రావరుణాదదేదే ओम ओम हिरण्यवात्रं मदो पूर्णन्ददाते मदयोदानेते एकदा ब्रह्मणमुपहरति एकदैव यजमानायुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोस्तुते गंगे यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी तुंगभद्रा च कृष्णवेणी च गौतमी भागीरथी च विख्याता पंचगंगा प्रकीर्तिता चंद्रबाबु नायडू गंगे च यमुने कृष्णे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु कावेरी तुंग भद्रा च कृष्णा वेणी च गौतमी भागीरथी च विख्याता पंचगंगा प्रकीर्तिताः इदं कृष्णवेण्याम् आराधना अनन्तरं वेदोक्त सुवर्ण मंत्र पुष्पांजलि पूजां समर्पयामि। ओम